ये दुनिया में सिर्फ एक अइसे आदमी हे, जेन तोर से एक तरफा मया करथे। कोन हा? तोर जस्ट आगू में खड़े हे तेन हा। ओ निपोर ला मया करबे, दिन रात झगड़ा करत रहिथे तेन हा। मया नी करतेंव त तोला घर में अतना दिन ले कइसे रखतेंव रे पगली? खौफ, खौफ में, पार्वती देवी के खौफ में। कहूँ एला घर ले निकाले के सोचहूँ, त मोही ला निकाल दिही कहिके। अच्छा, त कोन सबसे ज्यादा मया करथे तोला? मोर भाई हा। ले त तोर भाई ला फोन लगा के 2000 मांग तो। देखबे, बोलत देरी हे मोर भाई ला। हाँ दीदी, पाँव परत हों। खुशी रहा मोर भाई। ये 2000 भेज तो रे, एक कन जरूरी काम हे। इहाँ जहर खाए बर पइसा नइ हे, अउ ते 2000 मांगथस वो। रख फोन ला। हत रे रोगहा।